बहुत बहुत धन्यवाद। पबरित गांव, छत्तीसगढ़ के पबरित माटी, अउ जिहां राम दरबार लगे हे, अद्भुत सौंदर्य। आज पूजा अर्चना हमार श्रद्धेय डॉक्टर गिरधर शर्मा जी के द्वारा संपन्न होइस। कि पाहन ते वाहन बन जाही, लिख देते श्री राम। वाह। ये वो धरती हे जिहां भगवान के नाम अगर पथरा में लिख दे जाए तो तौरे लगथे। बहुत बढ़िया भैया। अइसन दरबार के पूजा से आज के कवि सम्मेलन के शुरुआत होइस। वाह। कि पाहन ते वाहन बन जाही, लिख देते श्री राम। बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। बढ़िया है, बढ़िया भैया। राम राजा राम, सिया राम जय जय राम। अइसन ममता हे बड़ भागी, अइसन ममता हे बड़ भागी, जनम लियो श्री राम। अउ मारग के कारज बन जाही, लिख देते श्री राम। बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। राम राजा राम, सिया राम जय जय राम। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भैया। बहुत सुंदर। चौथा बार मोला ए गांव में आए के सौभाग्य मिलिस। हमन अपन माँ शारदे के आराधना से कार्यक्रम शुरुआत करथन। स्वागत भैया, स्वागत। हमर भारतीय परंपरा और संस्कृति में विश्वास हे, जब माँ के आराधना करथन तो माँ साक्षात मंच में आके विराजित हो जाथे। वो पूजा में आप सब शामिल होवव। कि जय देवी शारदे माँ, शारदे माँ, शारदे। तू हंस पे सवार होके आजा, हमको तार दे। जय देवी शारदे माँ, शारदे माँ, शारदे। बढ़िया है भैया, बढ़िया है। तेरे पद चाप की लगन में हे माँ, हे माँ। तेरे पद चाप की लगन में हो मन मगन, हमको वार दे। जय देवी शारदे माँ, शारदे माँ, शारदे। तू हंस पे सवार होके आजा, हमको तार दे। जय देवी शारदे माँ, शारदे माँ, शारदे। झनकृत हो सब दिशाएं, हे माँ, हे माँ। झनकृत हो सब दिशाएं, वीणा की झनकार दे। जय देवी शारदे माँ, शारदे माँ, शारदे। शुभ सफलता की कमल अर्जी हमें स्वीकार ले। जय देवी शारदे माँ, शारदे माँ, शारदे। तू हंस पे सवार होके आजा, हमको तार दे। जय देवी शारदे माँ, शारदे माँ, शारदे। बहुत सुंदर। अतेक सुग्घर हमर छत्तीसगढ़, भगवान राम के ननिहाल, माता कौशल्या के मइके। हर गांव में मैं एक ठे न्योता देथंव, रमई पाठ जाके देखव, पउर साल तको बताए रहेंव। माता सीता ला लांछन लगिस त लक्ष्मण जी रमई पाठ के जंगल में माता सीता ला छोड़ के चल दे रहिन। वो रमई पाठ के जंगल हमर छत्तीसगढ़ में हे। गंगा मैया माता सीता के सेवा करे बर रमई पाठ आए हे। भगवान राम खोजत आए हे रमई पाठ, अउ धनुष बाण ला रख के माता के तीर में तपस्वी के रूप में आज भी विराजित हे। रमई पाठ जाके देखव, राजिम जाथव, उहाँ ले फिंगेश्वर जाव, अउ फिंगेश्वर ले सोरी छुरा रस्ता में एक ठी गांव हे, उहाँ माता के अद्भुत मंदिर हे, ओला गादी माई के मंदिर कहिथे। बाल बच्चा के सुख जेला नइ मिले, उहाँ जाके आशीर्वाद मिलथे, त घर परिवार पूरा संपन्न हो जाथे। अइसन सुग्घर। तो गंगा मैया आय, हनुमान जी देवी के रूप में हे रमई पाठ में। अद्भुत हे हमर छत्तीसगढ़। के पावन जल माटी चुपरे बर, इहें खलबल खलबल आथे ना, अउ रमई पाठ में जाके देखेंव, गंगा उहों अमाथे ना। बढ़िया है, बढ़िया, बढ़िया। ये छत्तीसगढ़। के उत्ती के बेरा संग रेंगे पाँव पाँव, अउ मीठ मैना कस बोली भाखा गूंजे गाँव गाँव, रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नंदिया तीर गाँव, गोतियारी ओ मोर छत्तीसगढ़ महतारी। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। अउ जिहाँ जिहाँ मैं गे हंव, आप मन ल लेगत हंव, गे हो तो साक्षात दर्शन कर लो बइठ के इहें। वाह, वाह। देखो मैं कहाँ कहाँ गे हंव। स्वागत। के छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई, अउ हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महमाई, अउ देवलोक कस देव भोग के हीरा कंचन काया, अउ बस्तर के करिया लोहा मा दंतेश्वरी हे माई। के छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई, अउ महानदी अउ सोंढुर पैरी सोन तीरथ मा आइन, के महानदी अउ सोंढुर पैरी सोन तीरथ मा आइन, अउ राजिम लोचन जिहाँ बिराजे धन्य हो राजिम दाई, के छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई, अउ हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महमाई, के मैनपाट सरगुजिहा मन के सुंदर हे सुंदराई, के मैनपाट सरगुजिहा मन के सुंदर हे सुंदराई, अउ भोरमदेव महादेव पूज्यो चंद्रहासिनी माई, के छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई, अउ हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महमाई, के दूधाधारी रायपुर जानेन लीला अपरंपारे। दूधाधारी रायपुर में जाके देखो, भगवान राम के 500 वर्ष से पुराना मंदिर हे, अद्भुत सौंदर्य। वाह। के दूधाधारी रायपुर जानेन लीला अपरंपारे, अउ धमतरी मा हे आन बिराजे बिलई माता दाई, के छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई, अउ हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महमाई, मैया रतनपुर महमाई। एक बार जोरदार ताली से अभिनंदन।